शिवचन्द्रमौळी फणीन्द्रमा मुकुटी झडा कारुण्यसिन्धु भवदुखहारी तुज वीण शम्भो मज कोणतरी रविन्दुदानलपूर्णभा स्वतेज नेत्री तिरौघजा ब्रह्माण्ड धिशा मदनान्तकारी तुज वीण शम्भो विभूती उटी उटिचन्दना कपालमाला प्रियगौतमाची पञ्चाननाविश्वनिवान्तकारी तुज वीण शम्भो मज कोणतारी वैराग्ययोगी शिवशूलपाणि सदा समाधि निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरान्तकारी तुज वीण शम्भो मज कोण तारी उदारतिशैल श्री विश्वनाथ श्रीविश्वनाथ सुरांचा सुरंसा दयानिधितो गज चर्मधारी तुज वीण शम्भो मज कोणतारी ब्रह्मादिवी अमरादिनाथ भुजङ्गमाला धरि सोमकान्त गङ्गाशिरी दोषमहाविदारी ीण शम्भो मज कोण तारी गौरा गिरिजा विराजे कंठ निलाच साजे दुख स्मरणे निवारी तुज शंभो शम्भो मजकोण तारी स्मशान क्रीडा करिता सुखावे तु तो कोण आहे उदास मूर्ति जटाभस्मधारी तुज वीण मज कोण तारी तादिनाथ अरियन्तका तो स्वामी माझा ध्वजशाम्भवाचा राजा महेश बहुबाहुधारी तुजवीण शंभो शम्भो कोण तारी नन्दीहराचा हरनन्दिकेश श्रीविश्वनाथ भणति सुरेश सदाशिव्यापक तापहारी तुज वीण शम्भो मज तारी भयानक भीम वाळनग्न लीलाविनोदे करिकामभग्न तु रुद्रविश्वं भरदक्षरी तुज वीणशम्भो मजकोण तारी इच्छा हरा जगहे विशाल पाळीरचितो हरिब्रह्मगोळ उमापतिभैरवविघ्नहारी तुज वीण शम्भो मज कोणतारी भागीरथितिर सदा पवित्र ेथे असे तारक ब्रह्ममन्त्र विश्वं भरत्रिनेत्रधारी तुज वीण शम्भो मज कोणतारी प्रयागवेणी सकलाहर्या पादारवि वहाती हरिचा मिनी मङ्गलमोक्षकारी तुज वीण शंभो मज तारी कीर्ति हराची स्तुति बोलवेना कैवल्यदाता मनुजा कलेना एकाग्रनाथ विष अङ्गीकारी तुज वीण शम्भो मज कोण तारी व्यापक व्यापकजो नियन्ता तो जवळी महन्ता अङ्की उमाते गिरिरूपधारी मज कोण तारी। सदा तपस्वी असे कामधेनु सदा सतेज सेज शतकोटिभानु गौरीपतितो भस्मधारी तुज शंभो शम्भो मज कोण तारी स्मरल्या विसावा जो भज भजका सदैवा अन्तिस्वहितसूचनाविचारी विचारी वीण शम्भो कोण विरामकाी विकले शरीर उदास चित्ती न धरीच धीर चिन्तामणि चिन्तनी चित्तहारी तु शम्भो कोण तारी सुखावसाने सकले सुखाची दुःखावसाने टळती जगाची देहावसाने धरणी थरारी तुझवीण शंभो मज कोण तारी अतशब्दगनीनमाय तिचे निनादे भवशून्यहोय कथानिजाङ्गे करुणाकुमारी तुज वीणशम्भो मज तारी शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्माण्डगोळी असुनी न दिसे भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुज शंभो मज पीतांबरे पिताम्बरे ितनाभिजा शोभा जडित वरि किंकि श्रीदेवदत्त दुरितकारी तुज वीण शम्भो मज कोण तारी जिवा जडली समाधी, विटला प्रपंची तुटली उपाधी शुद्धस्वरे गर्जती वेदचारी तुज वीण शम्भो मज निदान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिङ्ग गम्भीर धीर सुरचक्रधारी तुज वीणशम्भो मजकोणतारी मन्दारबिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकरासी कापुरी भैरव विश्व तारी तुज वीण शम्भो तारी जाई जुई चम्पक पुष्प जाती शोभे कला मालती माल हाती सूर्य शंभो तारी अलक्षमुत्रा मजकोणतारी अलक्षमुद्रा संपूर्ण सम्पूर्णशोभा वदनी विकासे नीसुपन्थे भव पैलतीरी तुज वीणशम्भो मजकोणतारी नागेशनामा सकला जिवाणा मनाजपेरे शिवमन्त्रमाळा पञ्चाक्षरी ध्यानगुहाविहारी तुजवीण वीण शम्भो मजकोण तारी एकाये रे गुरुराजस्वामी चैतन्यरूपी शिवसुखनामी शिणलोदयाळा बहुसाल भारी तुजवीण शम्भो मोण तारी राणा शिवचन्द्रमौळी पणीन्द्र मुकुटी झळाळी